चिंटू री मम्मी, थो ही केड़ी वातां करो, लड़न ना कोई पैसा थोड़ी लोगे है, लड़ो लड़ो थो तो लड़ो। ओ बाजू म्हारो है, ओ बाजू म्हारो है म्हारो, और ओ म्हारो ही रेई। ओ बाजू म्हारो है, के दियो ने। ओ जेठाणी जी, थे तो काल ने के देवो के अमेरिका ही थांको है, पर थांके केबा हूं थांको थोड़ी हो जाई। ओ बाजू म्हारो हो, म्हारो है और म्हारो ही रेई। समझ में आयो? ओ बाजू सासरा वाला पेली म्हारा पड़ला के मायने चढ़ायो, तो ओ म्हारो है। पेली थांके चढ़ायो कोनी चढ़ायो, बीं ऊं मने कोई लेणो देणो कोनी। ओ बाजू म्हारा पड़ला के मायने आयो, तो ओ म्हारो बाजू है, बस। अरे बीनणिया, काई हुगो? सुबह सुबह दोनों जणियां क्यों लड़बा लाग गी थे? देखो न मम्मी जी, ए जेठाणी जी केवे कि ओ बाजू एंको है, जबकि ओ तो थे म्हारे पड़ला में घाल्यो। हाँ तो केवे काई, ओ तो म्हारो ही है। सासू जी, थे काई कियो कि एक बार देराणी के पड़ला के मायने सजा दो, बठूं पाछा आता ही थे थांको पाछो ले लीजो, तो अब दिराओ म्हारो पाछो। अरे थे दोनों चुप हो जाओ। कोई सुणी तो काई केई? कोई की केवो चाहे, ओ बाजू म्हारा पड़ला के मायने आयो, मैं तो कोनी देऊं बस। देखो थे दोनों जणे म्हारी बात सुणो। ओ सिंटू री मम्मी। आहा। काकी सा। ओ सिंटू री मम्मी, कोई लड़ीजे रियो है कोई, हैं? ओ मूं तो रोटियां बणावती हेती, जतरेक मने लाग्यो के कोई लड़ीजे। होची थोरी सोगन, मूं तो चकला, बेलण, परात, आटो, हेंग वटेरो छोड़ेन भागेन आई। मूं क्यो पेली जायन मूं तो देखेन आऊं, ए भाई कुण लड़ीजे रियो है ओ? ओ भाई रिया मती वळजो, पर थोने तो ठा ईज है के मने लड़ाई देखणो कतरो शौक है। कुण लड़ीजे? अरे काकी सा, हुबा ने काई हो, दोनों देराणी जेठाणी लड़ीजे बाजू के वास्ते। थे ही की समझाओ न थोड़ो। ए कोई बचेड़ीजी कि नी बचेड़ीजी, हैं? ए किनोई करम खुलियो के नी खुलियो आज तक? काकी सा, क्यान की बातां करो थे? ए क्यान की पसे कोई बातां करो जको, हैं? ए भाई लड़ाई के मायने जद तक किने दो चार गदीड़ नी लागे, जद तक कोरी लड़ाई है? जद तक कोई कुटीजे नी, जद तक कोरी लड़ाई है? कुटीजे जणे लड़ाई रो मजो आवे। ओ हाची सिंटू री मम्मी? ओ भाई, ओ मोरी तो कमर घणी दुखे के, ओ मूं घणो ऊबो नी रहीजे। मूं बैठे देखूं, थो लड़ो लड़ो परी कंटिन्यू। ओ बाजू तो मैं ही लेऊं। ओहो, हाची बात है भाई, देवराणी ज लेई बाजू तो, हैं? इयां कियां लेई? मैं देऊं तो लेई, मैं देऊं ही कोनी। ए यूं कोई ढीली ढीली लड़ो, मजो नी आवे रियो है, थोड़ी हावळ लड़ो नी। थे दोनों जणिया लड़ीजो और काकी सा मजा लेवे। देखो, हाँ तो सिंटू री मम्मी, इमें कोई नवादी बात है, दुनिया रे माई मजा लेवण ने तो आया हाँ के, हाँ, लड़ो, लड़ो। देखो जेठाणी जी, थे चाहे लाख कोशिश कर ल्यो, पर वो बाजू तो मैं थाने कोनी देऊं। ओ, हाची बात है, हाची बात है, नी देवणो, नी देवणो। पूरा घर का काम तो मैं करूं और बाजू ले जेठाणी, मने गेली समझी की। ओ, किसा घर का काम करो देराणी जी? पड़िया पड़िया 9 बजिया तो उठो थे। ए भाई, 9 बजिया उठे, जणे तो बाजू जेठाणी ज लेई के पछे। और नी तो काई, सूरज भगवान ही है ना थाकूं पेली उठे। हाँ, तो सूरज भगवान सोवे ही मारूं पेली है, समझ्या? मैं तो बाजू कोनी देऊं। थे तो यूं कोई सुनी सुनी लड़े रियो है, बेलण अर बुआरी न कदी लेन आओ। काकी सा। काकी सा, मन लागे थान काको सा बुलावे। हाँ, आवाज आवे, जाओ थे जाओ, काकी सा बुलावे थान काको सा। ओ सिंटू री मम्मी, हमार तो मने भगवान बुलाया वे के तोय मूं नी जाऊं। ओ थो दोनों कंटिन्यू, कंटिन्यू। ए बुआ ने समझाता समझाता तो मारा गोडा ही टूट गा, पर ए बुआ कोन समझे। देखो देराणी जी, अब तो है ना मारू ज्यादा तीन पांच तो करो मत। ओ, आची बात है, आची बात है। ओ, नी तो काई कर लेवो थे? एक घुमार दी ना कान के नीचे, तो ठेठ बीकानेर पूगता ही दिखोला थे। ओ, मेल, मेल, हावळ मेल जे थोड़ी, कटे बीच में नौका में नी रुक जा, मेल, मेल। काकी सा। ओ, सिंटू री मारी मम्मी। ओ, सिंटू री मम्मी, ओ, मारो केवा रो मतलब है के फ्री फोगट में बीकानेर पूग जाई, ठेठ बीकानेर घूमेन परी आई, मेल, मेल, फ्री फोगट में। और अगर मैं लगाई ना खींच रापटा के मायने, तो सीधा अजमेर जाता ही दिखोला थे। ए रस्ता रे माय पुष्कर जी नहाण जाईजे, पाप धुपे वटे, हो। देखो, ना तो थाने कोई बीकानेर जाणो, ना थाने कोई अजमेर जाणो, थाने दोनां ने अठे ही रहणो है। ई वास्ते मैं थाने केवूं हाथ जोड़, एक बाजू के वास्ते मत लड़ीजो थे। ओ सिंटू री मम्मी, थों ई केड़ी बातां करो, लड़न रा कोई पैसा थोड़ी लोगे हैं, लड़ो लड़ो, थों तो लड़ो। काकी सा, थे लड़ाई बंद कराबा की बजाय लड़ाई ने और लगावो। ओ सिंटू री मम्मी, मूं कोई वास्ते लड़ाई लगाऊं भाई, हैं? मूं तो केवूं, मूं तो कणी री केवूं, ए मुंडा हूं बोले बोले ने कोई लड़ो हो, थोड़ी के कसी पावड़ा लाए ने लड़ो है, हाची है, मुंडा हूं थूक उछाले उछाले ने कोई राजी वो है, हाची है के बातें आए ने लड़ो, थोड़ी लड़नो ही है तो पसे। हे भगवान, किसीक ऊंधी सूझी मने जको मैं ए बहुआं के वास्ते ओ बाजू बनायो। ओ बाजू तो मैं कोनी देऊं। ए, ऊभी ऊभी कोई देखे, देराणी रा बाल खींच परा। मैं ओ बाजू ले रेऊं। ए हाची, भीतरे भेळी करे ने घसेड़, हाची, हाची, हो। समझा ने, ओ बाजू पहली मारे पल्ला मायने आयो तो मैं ही बिन बिन था, मैं काई करूं था? ओ पहली मारे चढ़ायो तो मैं थाने काई बात करूं? मने तो सासू जी कियो के पाछो मिल जाए आता ही। पहली चढ़ायो तो मारे तो पछ वाला मन मारे, पछ मारे कने नहीं, मैं मारो बाजू काई वास्ते देऊं? थाने लेणो है तो दूजो बनाओ, दूजो लेओ, पर ओ बाजू मैं कोन दूं, मैं थाने जाणा। ओ कंटिन्यू, कंटिन्यू। ये देराणियां क्यों घर को घरकुंडियो करो, ओ चुप हो जाओ। ओ बाजू मैं के वास्ते दूं, मैं तो दूजो बनाओ, दूजो करो, जो करो, नहीं, मारे वाला मैं तो थाने, मैं तो ना बोलो, और ये देखो ना, मारे तो इतना कर्म फुटरा, मतलब, ये का पूरा ए ऊभी ऊभी कोई देखे, गुद्दी रे मोय चेपे नी दो। हाची सिंटू री मम्मी, थोरी बुआ ने तो लड़नो ही नी आवे, मजो नी आवे रियो है हावळ। मैं तो ना बोलो, एक लगाने कान भीतर बैठ। ए हाची, पुगा पुगा इने बीकानेर पर ही पुगाई दे। ए इने अजमेर भेज परी, भेज परी। ओ जोरदार, जोरदार, थोड़ी और। ओ सिंटू री मम्मी, एक कप चाय बनाई ले आओ नी, हाची जीव सोरो वेगो आज तो। तेरे कहूं जाणा, मैं बहुत अच्छा तेरे कहूं जाणा थाने। हाँ, हाँ, रेवा दे, रेवा दे। मैं थाने, थे चाहे लाख कोशिश कर लो, बाजू तो मारो है, मैं ही। अरे, रेवा दे, चल, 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 चल। ओ, कंटिन्यू, कंटिन्यू। बस करो। जीजी, काई कर रही हो थे वो सब? जीजी, देखो ने, ए मारी बुआ लड़ीजे और ए काकी सा बैठा बैठा मजा लेवे। ए, मजा लूं? ओ सिंटू री मम्मी, झूठ क्यों बोलो? ए मजो आयो इस कटे, तो ठुकीजी ही कोनी, कौन मजो आयो? मजो ही नी आयो लड़ाई में तो। ए भाई, एक तो घर रा काम खोटी करे न मूं अठे इन्होंने देखने आई है, एन ऊपर ऊ केवे के काकी सा लड़ाई लगावे। ए भाई, काकी सा तो झूठा ही बदनाम वियोड़ा है। थोने ठा है, मूं मोरे घर री रोटियां पोवती पोवती छोड़े न आई है, पर कोई भी ओट आइन है। थोरी बुआ ने तो लड़नो ही नी आवे, हाली बोबाड़ा करे न रेगी आगी। एक ना तो आ झापट मेली, ना इने बीकानेर पुगाई, ना इने अजमेर पुगाई। ए दोनों अठे री अठे ही पड़ी है। मूं तो होच्यो एड़ी लड़ीजे री है, एक दो रो करम तो परो खुली, पर उन्हों तो किन्नो ही नी खुलियो, हिम्मत ही कोनी। वा तो ही नी के थूं बताऊं, वा के थने बताऊं, बतायो कोई किन्नी की कोनी। काकी सा। ओ काकी सा, काकी सा कोई करो, मूं तो मारो अतरो टाइम खोटी कीधो। ए वाह रे वाह बीनणिया, आछी वी है, लड़नो तो ढंग ऊं हीकणो चाहिए थोने। खाली बकरियां वेजू एक दूजे ने में, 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 में करती री। एड़ी पसे कोई लड़ी, हावळ लड़ती, हे आछी वी, मारो तो टाइम खोटी कीधो इतरो। वाह, वाह सिंटू री मम्मी, हावळ लड़नो ही नी हिकायो बुआ ने। मूं तो जाऊं मारे घरे, टाइम खोटी वेगो। अतरी देर में तो मारी पूरी रोटियां बन जावती। जीजी, देखो न मारी दोनों बुआ ने, ए बाजू वास्ते लड़े, आ तो के मारो है, आ के मारो है। अब काई करूं मैं? छोटी, ओ जको बाजू है ना, ओ काई ठा कित्ता ही घरां के मायने कलेश को कारण है। ओ नो! समाज के मायने काई है कि बाजू घालबा वाला ने बहुत ही भारी माने लोग कि ओ हो हो सा, पड़ला के मायने बाजू आयो। और सासरा वाला खुद को ओ ही बड़प्पन दिखाबा के वास्ते जको बाजू पहली बहू के घाल्योड़ो वे, वो ही बाजू दूसरी बहू के पाछो घाल देवे। पर और नतीजो काई निकले, वो एक बाजू पूरा घर के मायने कलेश को कारण बन जावे। पहली बहू तो केवे म्हारे पड़ला में आयो, म्हारो है, दूजोड़ी केवे नहीं म्हारो है। तो मने एक चीज समझ में कोन आवे कि दुनिया के मायने इत्तो दिखावो करनो जरूरी थोड़ी है। अगर या तो थाने इत्तो ही शौक है बाजू घालबा को, तो जित्ती बहुआं लेर आ रिया हो, बित्ती हर बहू के अलग-अलग बाजू बनार घालो, और अगर अलग नहीं घाल सको हो, तो फिर भी एक ही बाजू में सगली बहुआं के बीच में मत घुमाओ, क्योंकि पहली का जमाना की बातां अलग ही। पहली एक ही बहू के चढ़ायोड़ी चीजां दूजोड़ी बहू के चढ़ा देता, लेकिन बे बहुआं लड़ती कोनी। पर आज का टाइम में बे सब चीजां कोनी चाले। पर लोग काई है कि कोनी समझे। दुनिया में समाज के मायने खुद को दिखावो करबा के वास्ते, ओहो सा, मैं तो पड़ला के मायने बाजू घाल्यो, सोनो घाल्यो, इया घाल्यो, भले ही खुद का घर ही धुप जाओ, लेकिन सोनो घालां। देखो, म्हारो तो एक ही कहणो है कि चाहे बात पड़ला की हो, चाहे दान दहेज की हो, हमेशा इंसान ने बित्तो ही करणो चाहिए जित्तो बिको घर कहणो करे। सिर्फ समाज के मायने दिखावा की होड़ के मायने ए बाजू सोना ए यान का घालबा का चक्कर के मायने नहीं पड़नो। हाँ जीजी, थे सही कहो, जकी चीज एक बहू के पड़ला में चढ़ायोड़ी, बा ही चीज पाछी दूजी बहू के पड़ला में चढ़ार मैं गलती तो करां, पर अब आ गलती तो होगी जीजी। अब करनो काई है, अब गलती तो हो चुकी है, पर बीनण्या अब थान दोनां ने समझनो पड़ी। ओ बाजू थाके सासू जी के कन्ने रही, जकी भी बहू ने जरूरत होवे कठे जाबा के वास्ते, थे थाकी सासू कनू लेर जाओ और पेरो। हाँ, ठीक है। और मैं ने जल्दी हूँ जल्दी चिंटू पापा ने के एक बाजू और बना देऊँ, थां दोनां ने बराबर बाजू दे देऊँ मैं। ठीक है मम्मी जी, ओ थे थां कने ही राखो, जरूरत पड़ी जण मैं मांग लेवां, थे ही राख लो। राम राम सा। ओ वीडियो मैं ई वास्ते बनायो हूँ क्योंकि कई घरां के मायने मैं बाजूबंद की लड़ाई देख चुकी हूँ। देखो सा, कई बार तो लड़की वाला भी डिमांड कर देवे कि पड़ला के मायने म्हाके बाजू आणो चाहिए, क्योंकि समाज के मायने बाजू ने एक बहुत ही बड़ी चीज मानी जावे। जका के पड़ला के मायने बाजू आवे, मतलब इको रुतबो ऊंचो है। जबकि आप एक दूजा नजरिया हूँ सोचो तो आ एक सोना की छोटी सी चीज है, जिके वास्ते हो सके कि कोई के ऊपर कर्जो भी हो रह्यो होवे, तो ई वास्ते इयान की चीजां के मायने मत पड़ो। ओ बतानो ही ई वीडियो को मकसद है। अगर आपने वीडियो अच्छो लागे तो लाइक और शेयर जरूर कर दीजो सा, और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लीजो सा। राम राम सा।